जय गुरुदेव, जय श्री महाकाल। आप सभी साधकों और मित्रों को आप सभी का स्वागत है मेरे YouTube चैनल पर। सबसे पहले आने वाले सभी दर्शकों से मैं कहना चाहूँगा कि तंत्र मंत्र व साधना से संबंधित हमेशा ज्ञानवर्धक जानकारी, सभी तरह के तंत्र मंत्र व अपनी समस्याओं के निवारण से संबंधित वीडियो को देखने के लिए इस चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को दबा दें। वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक, शेयर और कमेंट अवश्य करें। अगर आप किसी भी ऊपरी बाधा, तंत्र मंत्र बाधा या उससे संबंधित अन्य किसी भी बाधा या समस्या से ग्रसित हैं और उसका समाधान पाना चाहते हैं तो आप मेरे व्हाट्सएप नंबर 7070699665 पर संपर्क कर सकते हैं। ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्। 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 ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्।
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् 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 ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्
ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट् ऐं ओम ह्रीं क्रीं हुं फट्